वेलकम बैक नाज़रीन। अॼु सिंध जे मुक़दमो में महिमान आहे मखदूम शाहनवाज़। सवेर असांजी ॻाल्हि पई हली सकाफ़त जे हवाले सां, ॿोली जे हवाले सां। सकाफ़त ॿोलीअ ते त हाञा रसनि पिया, असीं सकाफ़त जो ॾिहाड़ो मल्हायूं पिया, पंहिंजी यकजहतीअ जो, पंहिंजे एके जो, इतिहाद जो मुज़ाहिरो करणु 4 डिसंबर ते पिणु वञी रहिया आहियूं। धरती टेलीविज़न मुक़दमो ग्रुप उन 4 डिसंबर ते सिंध सां गॾु एके ॿधी सकाफ़त जो ॾींहुं मल्हाइण जो ऐलान बि कयो आहे। पर ॿिए पासे मौजूदा हुकूमत जी कारकर्दगी ते अचूं था, सियासी जमायतुनि ते अचूं था त सिंध में महांगाई चोट चढ़ंदी वञे पई। ॾाढो ॾींहों ॾींहुं माण्हू उन महांगाई जे चके में ॿिनि पासनि खां पिसिजी रहियो आहे। ॾाढो हिकिड़ो नुक़सानु पियो अचे त महांगाई ख़ुदि सकाफ़त खे हाञो रसाईंदड़ हिकिड़ी अज़ाब आहे, हिकिड़ो जिन आहे। त इनखे कंहिं पासे ॾिसो त महांगाई जी वबा खे कीअं था ख़तमु करे सघूं, छा सियासी आवाज़ जी हक़मत अमली आहे? आउं सम्झां थो इन हिते त मथां खां परेशानी जी ज़रूरत आहे त गवर्नमेंट में वॾी लेवल ते उन जी परेशानी हुजे। ऐं जेका इहा महांगाई वारी बला आहे, इहा हिकिड़ी अहिड़ी शइ आहे जेका यकीननि वक़्त सां उन में फ़र्क़ु त ईंदो रहियो आहे, पर हर का गवर्नमेंट इन में पंहिंजो क्लेम आणींदी आहे त असां केतिरो इन्हनि खे रेट्स खे इन खे कंट्रोल कयो या न। ऐं हर हिकु फ़र्द ते इनजो डायरेक्ट असरु थो थिए, ख़्वाह हुनजो कहिड़े बि उन मकतब फ़िक्र सां तालुक़ु हुजे, ऐं हू कहिड़ी बि कैफ़ियत में हुजे, रोज़ ॾिहाड़ी वारो मज़दूर हुजे या को नंढो ऑफिसर हुजे या पंहिंजे कारोबार वारो को नंढो ताजिर हुजे। त उन ते मूंखे त कम अज़ कम गवर्नमेंट सीरियस नज़र कान थी अचे। ऐं इहो इन सां तमामु घणो नुक़सानु पए थो, हर माण्हू मुतासिर थिए थो, हर जाइ ते उन नुक़सानु थिए थो, नंढे ते, ॿार ते, औरत ते उनजो असरु पए थो, घरेलू ज़िंदगीअ ते उन जो असरु हर शइ महांगी आहे। जेकी शइ वठो त ॾाढे भॻ टैक्सियूं आहिनि। जेके रिफॉर्म टैक्स जी ॻाल्हि कंदासीं त उहा टैक्स जेकी आहे ख़ुदि उहा अवां नवाज़ लीग वारनि मुखालिफ़ करे चुका आहियो। MQM ANP सभु जमायतूं मुखालिफ़ करे रहियूं आहिनि। त उनजे बावजूदि छा सरकार आउं सम्झां थो त इहो तमामु हिकिड़ो ग़लति थिए पियो। इन ते गवर्नमेंट खे सख़्तु उपाउ वठणु खपनि ऐं इन जो ॾाढो रिएक्शन बि ईंदो, ॾाढो असरु बि ईंदो। हर हिकु माण्हू जिते हिकिड़ी जमहूरियत में हिकिड़े माण्हू हिकु माण्हू जे वोट सां गवर्नमेंट ठहे थी, ऐं उते अगरि हिकु माण्हू मुतासिर थींदो त यकीननि उनजो रिएक्शन बि ईंदो। ऐं इन ते गवर्नमेंट खे तवजो ॾियणु खपे। ऐं हाणे महांगाई वारी जेका कैफ़ियत आहे सा माण्हू जे बर्दाश्त खां ॿाहिरि थी वई आहे। ऐं सभ खां पहिरीं त माण्हू जी पंहिंजी ज़ाती ज़िंदगी आहे त उनजी कीअं आहे रहणी करणी, सिहत ऐं उनजा अख़राजात आहे उहो पूरा करे पियो सघे या न। ऐं तव्हां ॾिसो त तव्हां ॾिसो पिया मीडिया में, टीवियुनि ते या प्रिंट मीडिया में, त कॾहिं माण्हू ॿार पिया मारीनि इन महांगाई खां, कॾहिं ॿारनि खे मारे पाण खे पिया मारी, कॾहिं ॿारनि खे खपाइनि पिया, ऐं कॾहिं जेको आहे सो ईद जो ख़र्चु पूरो कोन थियो त माण्हू पंहिंजे सिर ख़ुदकशी वालदेन पिया करे छॾनि। हिकिड़ी इंतिहा ते इहा शइ पहुची वई आहे। ऐं उनजो आउं सम्झां थो गवर्नमेंट खे ओतिरो अहसासु कोन्हे। MQM ऐं ॿियनि जमायतुनि ज़री टैक्स लागू करण लाइ मुतालबो कयो आहे त ज़राअत ते वॾेरनि खां टैक्स थी वञे। ख़ुदि वॾेरा बि आहियो, ख़ुदि ज़राअत सां अवां जो तालुक़ बि आहे, ख़ुदि अवां जूं ज़मीनूं बि आहिनि। त इन मुतदा जे फ़ैसिले खे, मुतदा जे इन ऐलान खे कंहिं पासे ॾिसो त छा ज़राअत ते टैक्स लॻणु खपे? जेके वॾेरा जेके जागीरदारनि जी ॻाल्हि कई वञे पई त इन्हनि खां टैक्स उगाड़ियो, त छा इहो अमल हुजणु खपे? असांजी जमायतुनि हिते मुकमल राय ॾिनी आहे। ऐं मूंखे सम्झ में कोन थो अचे त माण्हू छाखे था जागीरदार चवनि, छो जो कई दफ़ा इन ते रिफॉर्म्स आया आहिनि जेके उन में वॾियूं ज़मींदारियूं बचियूं कोन्हनि, बराए नाम बचियूं आहिनि। ऐं ज़मींदारनि जो ॿियो बि मतिलबु ज़रिए मुआश ॿियो बि आहे, सिर्फ़ु ज़मींदारियूं कोन्हनि। त इन करे वॾियूं वॾियूं ज़मींदारियूं त बराए नाम बचियूं आहिनि। अगरि त सैकड़ो ते हलिया वञो त आउं सम्झां थो त तमामु घटि हूंदा जेके 100,000 में ज़मींदारियूं बचियूं हूंदियूं, न त नंढो ई काश्तकार आहे। ऐं ज़राअत खे त को फ़ाइदो बि कोन्हे। ज़राअत खे ख़ुदि सरकार मां या उनजी सरकारी सपोर्ट मां या जीअं इनकम टैक्स ॾियण वारा जेके ॿिया इदारा आहिनि, जेके ॿियूं साइडूं आहिनि, उन्हनि खे जेतिरो फैसिलिटीज़ आहिनि ज़राअत खे कोन्हनि। त इन करे MQM वारनि जो पंहिंजो हिकिड़ो प्रोग्राम आहे, मंसूर आहे, जंहिं ते उहे हर वक़्तु ॻाल्हाईंदा। उन्हनि जी आहे पंहिंजी राय आहे, पंहिंजो प्रोग्राम आहे। असांजी जीअं जमायती राय आई आहे, या आउं ज़ाती तरह सां बि अगरि उनखे अॻिते वधायां त आउं सम्झां थो त एतिरो वॾो को हिसो वॾे ज़मींदार जो कोन्हे। को नंढो काश्तकार आहे, कंहिं हद ताईं आहे। ऐं हर वक़्तु ज़रूरत आहे त ज़राअत ते जेका बि गवर्नमेंट हुजे उनजी तवजो हुजे ऐं
उन गवर्नमेंट जूं पॉलिसियूं ज़रात जे वाधारे लाइ सिंध जी धरतीअ जी ज़रात रीढ़ जी हॾी आहे पर उनखे प्रॉपर तरीक़े सां जंहिं तरीक़े सां ज़रात खे उनजे आबादगारनि खे सपोर्ट करणु खपे उहा त आहे कोन मथां मुख़्तलिफ़ सियासी जमायतुनि जो मुतालबो आहे त इन्हनि जे ज़मीनदारनि जे मथां वॾेरनि जे मथां टैक्स लॻायो अवां जो चवणु आहे त उहो कमाइनि कोन था त इन जे बावजूदि जेको सिंध में वॾेरो आहे उहो घणो त मुतालिक़ सियासत सां आहे त का सियासी मुखालफ़त कोन्हे हिन जे पुठियां का टैक्स त ॾिसो न अबियानूं ढल ज़मीनदार ॾिए थो कॾहिं ज़मीनदार कोन ॾिनी आहे उनखां बराबरि हले थो जेको असांजो रेवेन्यू डिपार्टमेंट आहे इहो त पहिरीं बुनियाद ते त ढल ऐं अबियान ते थो हले ऐं आउं कोन थो सम्झां त को बि ज़मीनदार नंढो हुजे या वॾो हुजे हाणे उहो जागीरदार त बचो कोन्हे जेको जागीरदार लफ़्ज़ पियो इस्तेमालु थिए कुझु जॉइंट फैमिलीज़ हूंदियूं कुझु ऐं जेके जॉइंट फैमिलीज़ आहिनि पोइ उन जे करे उन्हनि जी को कुझु ज़मीन बचंदी हूंदी अदरवाइज़ त सवन ताईं आहे मामिलो ऐं जेके ॿ टे दफ़ा जेके खाते ते सख़्तियूं थियूं त 100 खां या 150 खां मथे कोन थो रखी सघे त उहो नंढा थी विया आहिनि हलिया खाता पाण 4 फैमिली मेंबर्स आहिनि 100 जे हद ताईं त काॾी वॾी ज़मीनदारी कान्हे बाक़ी जेको बि ज़मीनदारीअ सां वाबस्ता माण्हू आहे उनखे ॿी शइ ओतिरो मज़ो कोन थी ॾिए अलॻि ॻाल्हि आहे त ॿिनि साइडुनि ते आहिनि पोइ कहिड़ा बि हुजनि ॿिया ज़रिए मुआश सो आउं सम्झां थो त इनखे मुनज़िम तरीक़े सां असांजा आहिनि पंहिंजी जॻह ते जेके इदारा बि ऐवान ज़रात आहे या आबादगार बोर्ड आहे उन्हनि जे बि प्लेटफॉर्म तां आवाज़ु उथंदो रहे थो अञा वधीक उथणु खपे मुंहिंजो ख़्यालु आहे त ज़मीनदारनि खे हिन मुल्क में ॾिठो इहो वियो आहे त चाहे ज़मीनदार हुजे वॾेरो हुजे सियासतदान हुजे उहो टैक्स भरे ई कोन थो ख़ुदि नाणे जो वफ़ाक़ी वज़ीर हफ़ीज़ शेख 2008 में टैक्स उन जेको रिटर्न आहे 0 2009 में जेको टैक्स ॾियनि था उहे माण्हू उहो टैक्स पैसा ॾियनि ई कोन था 0 रिटर्न्स आहिनि हिन अरबानी हुजे सरकार में ठल आम ज़िम्मेवार वज़ीर उहे टैक्स भरनि ई कोन था ख़ुदि केतिरा ई सियासतदान हुजनि अवां जी पार्टी जी क़यादत हुजे टैक्स उहे प्रॉपर भरनि ई कोन था त पोइ ॿियनि जे लाइ मुतालबो छो ग़रीब टैक्स छो थोरो पाण ॿिए हंधि हलिया वेंदासीं मुंहिंजो इहो ख़्यालु आहे त जेको ज़रात सां वाबस्ता माण्हू आहे हारी हुजे या ज़मीनदार उन्हनि खे हिन ते इलाही घणी तहरुक जी ज़रूरत आहे जंहिं ते हू गवर्नमेंट वटि पंहिंजो आवाज़ु पहुचाए सघनि सूबाई गवर्नमेंट जॾहिं बि जेका बि हुजे ऐं उन ते वधीक तहरुक जी ज़रूरत आहे ऐं वधीक आवाज़ु उथारण जी ज़रूरत आहे वधीक मुज़ाहिरनि जी ज़रूरत आहे वधीक चवण जी ज़रूरत आहे त जीअं ज़रात खे हिकिड़ी सपोर्ट मिले सरकारी जॻहियुनि तां ऐं उनखे मदद मिले सो उनजी पहिरें नंबर ते ज़रूरत आहे हू जेसीं ताणी तव्हां ॻाल्हि कई टैक्स जी त मूंखे ॿियनि जी त ख़बर कोन्हे पर जेको मियां नवाज़ शरीफ़ साहिबु ऐं उनजी फैमिली ते जेको आयो पियो विच में तनक़ीद उनजो त इलाही तफ़सील में हुननि जवाबु ॾिनो आहे त पहिरीं त ज़ाती तरह सां मियां साहिब जे नाले ते शइ का घटि वञी बची आहे जंहिं ते टैक्स जो ज़िक्र आयो ऐं 3 ॾींहं या कल्ह या 2 ॾींहं 2-3 ॾींहं थिया आहिनि त मरकज़ी मीडिया ते उनजो इलाही तफ़सील आयो आहे त उन्हनि साल जो को 6 अरब जे क़रीब टैक्स गवर्नमेंट खे अदा कयो आहे सो उहो तव्हांजे वज़ाहत लाइ तव्हांजे नॉलेज लाइ आउं अर्ज़ु कंदो हलां छाजे करे हाणे जॾहिं मुकमल कारोबार खे टाइम कोन थो ॾिए ऐं बाक़ी पूरी फैमिली आहे जॉइंट फैमिली आहे ॿिया हलाइनि था माण्हू या ॿिया उन्हनि में हिसा अची विया आहिनि औलाद सां मुंहिंजी मुराद औलाद या फैमिली मेंबर्स आहिनि त उनजो इलाही घणो तफ़सील आयो आहे तरबून में हिननि टैक्स उन्हनि अदा कया आहिनि छो जो इलाही पुराणी इस्टेब्लिश हिननि जी हिकिड़ी कारोबारी फैमिली आहे घराणो आहे सो उहा वज़ाहत ज़रूरी सम्झां थो बाक़ी आउं सम्झां थो ज़रात ते असांजे आबादगार खे या मज़दूर खे हारीअ खे या नंढे ज़मीनदार खे वॾे ज़मीनदार खे उन ते अञा वधीक आवाज़ु उथारण जी और असां ॻाल्हि सिलसिलो जारी रहंदो हितां ई पाण ॻाल्हि शुरू कंदासीं वठूं था छाट ब्रेक नाज़रीन अॼु असां महिमान आहे मखदूम शाहनवाज़ साणस सां सिंध जे हवाले सां सिंध में जो कुझु वहे वापरे पियो उन ते ॻाल्हियूं जारी रहंदियूं पर छाट ब्रेक खां पोइ